भौजी बम खड़ा बाड़ी जो हेली राउर रहिया हो। चाची बम खड़ा बाड़ी जो हेली राउर रहिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो। नैना सोच रही हमारी बम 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 बम। नैना सोच रही हमारी बोले जोगिया के नगरिया। नैना सोच रही हमारी ओ बोले जोगिया के नगरिया। नैना सोच रही हमारी। करेला दर्शन भक्त आइल दुआरे बा। ढारेला जलवा सबेरे से खड़े बा। करेला दर्शन भक्त आइल दुआरे बा। ढारेला जलवा सबेरे से खड़े बा। हाथ जोड़ी कर तारे सब कोई राउर रजिया हो। हाथ जोड़ी कर तारे सब कोई राउर रजिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो। श्रद्धा आ भक्ति से लागल आसबा। होखे ना दिमनी रास पूरा विश्वास बा। श्रद्धा आ भक्ति से लागल आसबा। होखे ना दिमनी रास पूरा विश्वास बा। हमरा ही कृष्णा मुन्ना करेले बार बार विनतिया हो। हमरा ही कृष्णा मुन्ना करेले बाबा विनतिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो। ऐनी रे बाबा चल के लमहर डगरिया खोली मंदिर के दुआरिया हो।